नाज़रीन, धड़े में क़ौमी अवामी तहरीक तरफ़ां मरकज़ी प्रेस तर्जुमान अशरफ अली जो ज़ैन सूमरो ऐं ॿियनि जी अॻुवाणी में हथनि में झंडा ऐं बैनर खणी सरदारी ऐं जागीरदारी निज़ाम ख़िलाफ़ पुल चौक ते एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त सरदारी ऐं जागीरदारी निज़ाम सिंध जी तबाही जो सबबु बणियल आहे। वॾेरनि ऐं सरदारनि सिंध खे पंहिंजी ज़ाती मिल्कियत सम्झी पंहिंजो कानून क़ाइमु करे छॾियो आहे। ॾाढ ऐं जबर ज़रिए बेगुनाह इंसाननि खे क़त्ल कयो पियो वञे। नाज़िम जोखियो फ़हमीदा सियाल समेत केतिरियूं ई नियाणियूं ऐं नौजवान सरदारनि ऐं वॾेरनि जे ज़ुल्म जो शिकार बणिया आहिनि। हिननि चयो त वक़्तु अची वियो आहे अवाम वॾेरनि ऐं सरदारनि ऐं जागीरदारनि ख़िलाफ़ उथी खड़ो थिए त जीअं सिंध में नासूर बणियल सरदारी ऐं जागीरदारी निज़ाम जो ख़ात्मो आणे सघे।